उमरनेर सीमा बाहेर काई वर्णन करे। हा, रे। हा। जेता। वा। मधुकर महाराजेर विश्वास। शाबास। वर एकी टुकेन बलावतो। वा। आणि विषय वळेचा। वा। तेरे सासे। रामराव विषय, रामराव बापूर विषय पर। वा। दुसरे दाड़े हमारो मोटो भाई उखंडा जाधव, रेवाळो सोंडा, ये भिया सामती 21 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। और साथोसाथ संदीप विकास भाऊ आडे, ये याडीरो पोतो जमाई आणि हमारो जमाई, ये सामती 51 रुपया भेट वच। और साथोसाथ हमारो भतीजो देवठानो, हमारो भतीजो, हमारो संतोष जाधव, ये हमारे भतीजे सामती सुद्धा 51 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। दिलीप भाऊ राजूसिंग राठोड, कुर्सी हाई, कुर्सीवाळो, ओर सामती सुद्धा कुर्सी दुकानदार, ओर सामती 51 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। वा। तेरे सासे। रामराव महाराज जन्म दन देखलो गुलाब महाराज। हाव। फक्त जन्मेर दन। जन्मेर। गुरु? हा, पौर्णिमा। गुरु पौर्णिमा। हाव। गुरु पौर्णिमा। शाबास। ठीक छ। तारीख? हाव। 7। 7। तारीख? 7। 7। मिना? सातो। मिनाई सातो। बरोबर। 1935 मा। हा। 1935। जन्म। हा। देखलो। पेली सातेन, हा, एकी देखी। देखी। एकी। हा। सातेन एकी। एकी। तारीखेन काई लागी? हा। एकी। एकी, एकी। मिना सातवो। हा। ओन काई लागी? एकी। 19 हुड्यांगेर एकेन। एकी। नवेन। एकी। 35 मायर तीनेन। एकी। लारेर पाचेन। एकी। एकी जन्मले तो संत। हा। म्हणजे लागो कोनी अंत। ये याडीरो देवर सुभाष काळूराम चव्हाण, ये याडीरो लाडको देवर, ये सामती 51 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, वामनलाल, याडी मर्यामा, वा, येंदूर कर्तबगारी एकदा असा अपेक्षा व्यक्त करू तू विषय वळेस। वा, वा। एकीम जन्मलच, बापून गादीत बसारे। हा। वड सावित्री पौर्णिमा। हा। मिना पाचवो, तारीख 5। हा। हा, पौर्णिमा। हा। जायेर दन। हा। कोजागिरी पौर्णिमा। पौर्णिमा। संत आयसे जाना, संत ओर देखलो। हा। हा, जन्म आणि मरणेरा अंतर्गतेन काई किदो। काई। तेरे सासे। हमारो जमाई ईश्वर राजूसिंग राठोड, चव्हाण, ये हमारे जमाई सामती, आणि ये याडीरो बी पोतो जमाई। वा, वा, वा। मारो जमाई, मारी ये जे स्वर्गवासी शारदा याडी वीच, ओरो पोतो जमाई, येर सामती 21 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वा। सेवा भाया, जेता भायार आशीर्वाद। रामराव बापूर जन्म देखो। हा। विचार वाटांगे। विचार। तेरे साथ। सातवा वर्गेवाळो कती डॉक्टर बणच। महाराज कवडा लबाड बोलरोच पच। वा, वा, वा। पण र कोनी काई? हा। विनायक, र कोनी काई? र। र, र। गोरमाटी काई वेंडे र काई? कोनी। डॉक्टर रामराव महाराज। वा। म्हणजे वेंडे गोरमाटी र काई? पण बीमारी वेगळी वेगळी। अलग अलग। डॉक्टर छ। छ। है नी? हा। मेंदू तज्ञ डॉक्टर वर पुरती ओर मेडिकल। ओर अलग। वो दुसरे पेट विकारेवाळे मेडिकल लागे। हा, लागेनी। लागेनी। हा। पेट विकारेवाळे डॉक्टर, हा। वो मेडिकल स्पेशल। अलग। वो मेंदू तज्ञ वाळे कमी आहे काई? आयेनी। का? ये औषधी वोन जमेनी, ओर औषधी येन जमेनी। जमेनी। फरक देखो। हा। डॉक्टरेम फरक देखो। हा, नी। हा, पेट विकारेरो डॉक्टर वेगळो, वेगळो। मेंदू तज्ञ वेगळो, हा। हृदय तज्ञ वेगळो, अलग। नेत्रबंधू वाळो डॉक्टर वेगळो, वेगळे वेगळे डॉक्टर, अलग अलग। वेगळी वेगळी। हा। पण डॉक्टर ही नेमका र कोणसो? हा, बरे। BHMS र काई? कोनी। MBBS र काई? MD र काई? हा। MD र कोनी? कोनी। डॉक्टर र कोणसो नेमका? हा, डॉक्टर। सर्व रोग तज्ञ। सर्व रोग तज्ञ। हा। हा, म्हणे। सर्व रोग तज्ञ। हा। काई कत बीमारी अनेक। हा। उभा राठोड। बीमारी कोणसी बी वोन काई मालम रे कोनी। अनेक। बीमारी अनेक। हा। पण औषधी एक। एक। ताकद ऊर राम राम। हा। बीमारी अनेक। हा। औषधी एक। एक। शेर वाल किडनी जाती विये। वा। बापू कनगे की लिंबू, अंगारी, हा। आणि अंगारा। जो, जो, जो। टन टन वेदो रे। हा। भाई निकळ केते हिंडच। हा। कत दुरुस्त किदो। हा। आज पांडुरनार तुकाराम देन कवित्व कत कवी। वा। ते राष्ट्रीय फरच रोसे मनक्यान सिरसज्जन डॉक्टर फुलसेर, हा। येर मुंबई सरीक डॉक्टर घर मेलच। खूप बचावच। हा। पण खूप बचावच। हो। शेरे साथे। वो लालेर लडी जर बोलतो बेटो नी। रात कमी पडत जाय, दुसरो दनई कमी पडत जाय। दुसरो दनई कमी पड जाय। बरोबर। पण विचारच वेगळे रहो। वो विचारीवंत संतच असो र। हा। आणि ओर कतरा जे नानक्यासे मधुकर महाराजेरे मुंडेती काही वर्णन वेवाळ। नाही, नाही। काही वेवाळ मेरे माय बापो। वा, वा, वा। फक्त 3 मिनिट टाइम रे गोचा। हा। एक तुकेर भजन बोलू छू। हा। हा। बोल। पण देव कतच? कत? कतच? देव कधी भारत छेनी। होय। मंदिरे माईर देव तमेन पावेनी। पावेनी। मंदिरे माईर देव पावेनी। पण केत कुणस देव छ? याडीन देव मान रे, बापेन देव मान। एक मनक्या कन। हा। एक मनक्या कन। कना, कना। हा, 100 एकर जमीन। हा। म्हणजे संततीपेक्षा संपत्तीर किंमत। किंमत। किंमत का किंमत? हा। 100 एकर शेती छ। वा, वा, वा। लाखेती रुपया छ। हा। बँक बॅलन्स छ। बरोबर। पण औलादेन सांजेर 5 वाजता, हा, 25 फुटेरो रोड कमी पडरो छ। काई करी? 100 एकरे साटो तो। काई करी शिवत्री जमीन आहे ना? तार जमीन 15 वर्षे मन काई बाई पाक कर मेले तो मन केतो। वा। अरे संतती कमाओ, संपत्ति तो कोई कमाए, हा, पण संतती मालमाच। हा, वा। वो सारू कच। हो। याडीमध्ये। विषय छ। हा। आता दारवा कनेर वात छ। बरोबर। हम गे भजनेन। शाबास। हा, माटी कन 135 एकर खेती। खेती। 135 एकर खेती। बरोबर। डोकरी मरगी, पेली म्हणा याडी मरगी, बरोबर। डोकरा रेगो। रेगो। हा, 135 एकर खेती वाळो। हा। अन जना? हा। डोकरान कला नानक्यान कच बा। औ। तू नानक्या सामू। हा। नानक्या कच बा। औ। तू मोटे सामू। मोटे सामू। नानक्या कच। हा। मोटे सामू। मोटे कच नानक्या। नानक्या सामू। बाप रेणू केम? केम रेणू बाप? विचार करेर वात छे महाराज। परिस्थिती बिकट छे मित्र हो। हा। याडी बाप तम पंडित ब्या तू कतराई कमारो ती जागली, काई छेनी रे, काई छेनी। काई छेनी। अरे 1 रुपया होतो छोडले रे रे। हा। अरे औलाद कमालो रे, काई छेनी। एवढी? पचा? हा। हा, हानू करा कलागो। काई? एक महिना तू पोस। हा, एक महिना तू पोस। बरोबर। हा। नानक्या बेटा सामू पोसो। हा। वो बेटारो मिना आहे 30 दनेरो। 30 दनेरो। 30 दनेरो। 30 दनेरो। हा। मोटे बेटा सामू चलो गो। चलो गो। वो मिना गो कर्मे धर्मेती 31 दनेरो। 31 दनेरो। मग एक दन आगाऊ का पोसू? काई औलाद देखो, औलाद एक गुण छ। हा। अरे येर सारू कोणी जन्म दिले? हा। उमेश भाऊ पवार। पवार। उमेश भाऊ पवार, रेवाळो सोंडा, ये हमारे जमाई सामती 51 रुपया भेट। संतोष भाऊ जाधव, रेवाळो देवठाणा, ये हमारे भतीजे सामती पुन्हा 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। सेवा भायार आशीर्वाद। हा, वा। काई करायचं? याडी रे देव। विषय बोलतू बोलतू बापनाला देणी कला गोवस्त्री, हा। आणि बापन हळूहळूच पाय पसरी। पसरी। एकच टूक बोलूच भिया। हा। तीन भाईन विनंती छ। हा। तीन भाईन विनंती छ, तमने ई वात केर गरजच छेनी। छे। कारण, हा, जन तम शुद्ध सात्विक छो। छो, छो। ई विचार केरो हमार छेनी, पण हमार 16 भाई सगा सेणेर परंपरा छ करतानी केरो। एक बाप रेगो छ। हा। आणि वो बापेर एक चाक खसगी। खसगी। पण हाकरा, हा, हाकेर वस्तू चलेगी। चलेगी। एके बापे पर तिन्ही भाई ध्यान रखाडलो। हा। आणि फक्त बोललो तू कसे ना। हा। जे प्रेम। प्रेम र तिन्ही भेनेरो। शाबास। अन वो भेने तमने काही मांगेवाळी छेनी। कमीत कमी फक्त एक टुक कूचू। हा। भेन मांगेनी। ए वीरा, हो। ए मोबी, हो। भेन मांगेनी धन दौलत। बंगला चायेनी वीरा, चायेनी माडी। भारी भारी री साडी। खाली फोनेती मीठो बोलाले सरे रे, रागी सारी माया। भेन मांगेनी, भेन मांगेनी धन दौलत रे, हे रागी घर माया हे गा। ए, वो भेनेन काही छेनी, वो दखणी छ। हा। वो दखणी भेनेन काही चायनी, दखणी भेनेरे विषय बद्दल। हा, सुभाष धनसिंग राठोड, ये याडीरो दुसरे नंबरेरो जमाई, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि रनिंग सोसायटी सदस्य। हा, कलीबाई सुभाष राठोड, ये हमारी छोरी सामुती, ये याडी दुसरे नंबरेर बेटी, ये बेटी सामुती सुद्धा 51 रुपया भेट। विठ्ठल रुक्मिणी मंदिरेरो पुजारी हरिभक्त पारायण हरसू महाराज, ये सामुती 21 रुपया भेट। बाबुराव परसराम राठोड, ये सामुती 21 रुपया। ए वाह, बाप तारे भुरे।